बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 5 की आसान सिंधी में सबक नाउन यानी नवा सबक हातिम ताई के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। हातिम अरबिस्तान मुल्क जे यमन वारे इलाइक़े जो हाकिम हो। हीअ तई कबीले मां हो, तंहिं करे खेसि ताई सॾींदा हुआ। हुन जो नालो सखावत करे ॾाढो मशहूरु हो। चवनि था त को बि साइल संदसि दर तां कॾहिं ख़ाली न मोटियो। हिन सख़ी मर्द खे मोहताजनि ऐं मिसकीननि जी मदद करे दिली आराम ईंदो हो। उन करे हुन पंहिंजी समूरी मिल्कियत ऐं माल ख़ुदा जी राह में ज़रूरतमंदनि खे ॾेई छॾियो। संदसि सखावत जी हिकु ॻाल्हि मशहूरु आहे त अरबिस्तान जो हिकु अमीर हातिम जी सखावत जूं ॻाल्हियूं ॿुधी पियो दिलि में सड़ंदो हो। हिकु ॾींहुं हू अमीर हातिम जी सखावत जो इम्तिहान वठण लाइ वटसि लंघी वियो। हातिम हुनजी ॾाढी ख़िदमत कई, हुनजे खाधे वग़ैरह जो चङो इंतज़ाम कयईं। राति जो आराम करण खां पोइ जॾहिं सुबुह जो हातिम अमीर खां अहवाल पुछियो त अमीर खांउसि संदसि प्यारे घोड़े जी घुर कई। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। हातिम अरबिस्तान मुल्क जे यमन वारे इलाइक़े जो हाकिम हो। यानी हातिम अरबिस्तान मुल्क के यमन वाले इलाके का हाकिम था। हीअ तई कबीले मां हो, यानी वो तई कबीले में से था। तंहिं करे खेसि ताई सॾींदा हुआ, यानी इसलिए आपको ताई कहते थे। हुन जो नालो सखावत करे ॾाढो मशहूर हो, यानी आपका नाम सखावत की वजह से बहुत ज़्यादा मशहूर था। चवनि था त को बि साइल संदसि दर तां कॾहिं ख़ाली न मोटियो, यानी कहते हैं कि कोई भी साइल यानी सवाल करने वाला आपके दरवाज़े से कभी खाली नहीं गया। हिन सख़ी मर्द खे मोहताजन ऐं मिसकीनन जी मदद करे दिली आराम ईंदो हो, यानी इस सख़ी मर्द को मोहताजों और मिसकीनों की मदद करके दिली आराम आता था। उन करे हुन पंहिंजी समूरी मिल्कियत ऐं माल खुदा जी राह में ज़रूरतमंदन खे ॾेई छॾियो, यानी इस वजह से उसने अपनी सारी मिल्कियत और माल खुदा यानी अल्लाह ताला की राह में ज़रूरतमंदों को दे दिया। संदसि सखावत जी हिकु ॻाल्हि मशहूरु आहे त अरबिस्तान जो हिकु अमीर हातिम जी सखावत जूं ॻाल्हियूं ॿुधी पियो दिल में सड़ंदो हो। यानी आपकी सखावत की एक बात मशहूर है कि अरबिस्तान का एक अमीर हातिम की सखावत की बातें सुनकर दिल में जलता था। एक ॾींहुं उहो अमीर हातिम जी सखावत जो इम्तिहान वठण लाइ वटसि लंघी वियो। यानी एक दिन वो अमीर हातिम की सखावत का इम्तिहान लेने के लिए आपके पास आया। हातिम हुनजी ॾाढी ख़िदमत कई, यानी हातिम ने उसकी बहुत ज़्यादा ख़िदमत की। हुनजे खाधे वग़ैरह जो चङो इंतज़ाम कयईं, यानी उसके खाने वग़ैरह का बहुत ज़्यादा इंतज़ाम किया। रात जो आराम करण खां पोइ जॾहिं सुबुह जो हातिम अमीर खां अहवाल पुछियो त अमीर खांउसि संदसि प्यारे घोड़े जी घुर कई। यानी रात के आराम के बाद जब सुबह हुई तो हातिम ने अहवाल पूछे अमीर से, तो अमीर ने उससे अपने प्यारा घोड़ा मांगा। इहा ॻाल्हि ॿुधी हातिम ॾाढो परेशान थियो। हिन जी परेशानी ॾिसी अमीर खेसि चयो, अहां जेकॾहिं घोड़े ॾियण में अरहा आहियो त मूंखे घोड़ो कोन खपे। हातिम जवाबु ॾिनसि त मां इन्ही लाइ परेशान न आहियां त तो मूंखां मुंहिंजो प्यारो घोड़ो घुरियो आहे। दरअसल मूंखे हिन ॻाल्हि मुंझायो आहे त तुंहिंजे खाराइण लाइ का बि शइ न हुई, इन करे उहो घोड़ो कुही तुंहिंजी महिमानी कई अथमि। हींअर परेशान इन करे आहियां त तोखे ख़ाली हथनि कीअं मोटायां। अमीर हातिम जी इहा ॻाल्हि ॿुधी ॾाढो शर्मिंदो थियो ऐं ॿुधायंसि त मां तुंहिंजो इम्तिहान लहण आयो हुअसि, पर बेशक तोखे जहिड़ो सख़ी ॿुधमि तहिड़ो ॾिठमि। अब इस लास्ट पैराग्राफ का भी उर्दू तर्जमा कर लेते हैं। इहा ॻाल्हि ॿुधी हातिम ॾाढो परेशान थियो, यानी ये बात सुनकर हातिम बहुत ज़्यादा परेशान हुआ। हिन जी परेशानी ॾिसी अमीर खेसि चयो, अहां जेकॾहिं घोड़े ॾियण में आरहा आहियो त मूंखे घोड़ो कोन खपे। यानी इसकी परेशानी देखी तो अमीर ने पूछा
आप अगर अपना घोड़ा देने में गमगीन हैं तो मुझे घोड़ा नहीं चाहिए। हातिम जवाब ॾिनस त मां इन्ही लाइ परेशान न आहियां तो मूंखां मुंहिंजो प्यारो घोड़ो घुरियो आहे। यानी हातिम ने जवाब दिया कि मैं इसलिए परेशान नहीं हूँ कि तुमने मुझसे मेरा प्यारा घोड़ा मांगा है। दरअसल मूंखे हिन ॻाल्हि मुंझायो आहे त तुंहिंजे खाराइण लाइ का बि शइ न हुई, इन करे उहो घोड़ो कोई तुंहिंजी मेहमानी कई अथमि। यानी दरअसल मैं इस बात की वजह से दुखी हूँ कि तुम्हारे खाने के लिए कोई भी शे नहीं थी, इसलिए वो घोड़ा ज़बह करके तुम्हारी मेहमानी या मेहमान नवाजी की है। हिनर परेशान इन करे आहियां त तोखे ख़ाली हथन कीअं मोटायां। यानी इस वक्त मैं परेशान इसलिए हूँ कि तुम्हें ख़ाली हाथ कैसे लौटाऊँ। अमीर हातिम जी इहा ॻाल्हि ॿुधी ॾाढो शर्मिंदो थियो ऐं ॿुधायसि त मां तुंहिंजो इम्तिहान लहण आयो हुअसि, पर बेशक तोखे जहिड़ो सखी ॿुधमि तहिड़ो ॾिठमि। यानी अमीर हातिम की ये बात सुनकर बहुत ज़्यादा शर्मिंदा हुआ और उसको बताया कि मैं तुम्हारे इम्तिहान लेने के लिए आया था, पर बेशक तुम्हें जैसा सखी सुना था वैसा ही देखा। मुझे उम्मीद है आज का सबक तमाम स्टूडेंट्स को आसानी से समझ आ गया होगा। अगर किसी भी हवाले से कोई परेशानी हो, किसी लफ्ज़ का माना समझ ना आ रहा हो या किसी जुमले का तर्जमा ना कर पा रहे हों तो आप मुझसे व्हाट्सएप नंबर पर रब्ता कर सकते हैं। इसके अलावा कमेंट्स में भी मुझसे पूछ सकते हैं। अब इंशाल्लाह आपसे अगली वीडियो में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।